नमस्कार प्रणाम। हम वासु वैभव आप तमाम भोजपुरिया श्रोता समाज के गोड़ छू के गोड़ लागतानी। रउआ लोग के बीच में एगो बहुत ही माई के प्यारा भजन गावे के चाहतानी, सुनावे के चाहतानी। अगर ये सॉन्ग, ये वीडियो रउआ लोग के अच्छा लगे तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी, शेयर करी, कमेंट करी आ यह अपना छोटा भाई वासु वैभव के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी। इतने रउआ लोग से विनती बा। तो एगो सेवक माई से का निहोरा करता, अपना सेवक माई के प्रति जो भाव बा वो अपना माई के खातिर प्रकट करता। कैसे प्रकट करता, कौना भाव में प्रकट करता, जरा ध्यान से सुने। माई के बाहर अंगना पूरा होई हमरो सपना। ए भैया, माइये के चरण में सब कुछ बा। आ माई खातिर का कहता, अरे माई के बाहर अंगना पूरा होई हमरो सपना। अरे मोरे रामा, अरे मोरे रामा, अरे मोरे रामा, माई के चरनिया भजनिया गाइब ए राम। अरे मोरे रामा, माई के चरनिया भजनिया गाइब ए राम। नाही बाटे नरियर चुनरी, नहीं बाटे अरहुल फुलवा, नहीं बाटे नरियर चुनरी, नहीं बाटे अरहुल फुलवा। अरे मोरे रामा, माई के चरनिया भजनिया गाइब ए राम। अरे मोरे रामा, माई के चरनिया भजनिया गाइब